बड़ ठंडा हे कका। अरे का टूटत हे रे ठंडा। प्रधानमंत्री आवास योजना के नाम। वहाँ दे आवास योजना के नाम निकल गे किथे कका। भर रहे रे। हाँ। वो दे, सोसाइटी में चिपके किथे, चल तो। आवत हँव अम्मा। तुँहर नाम आहे का सेवक? उही ल देखे बर आए हँव यार। चल। एकर, हट तो भाई, हट तो। ए साले, अरे यार सेवक, हमर नामे नइ आत यार, घर के ककरो, दाई बाबू ककरो तो आतिस निपोर, 10 साल होगे फार्म भरत हँव। धनेश, चल जाबो आज पार्षद के घर अउ हिसाब करके रहिबो, चल। चल। चलो, चलो। अरे ए पार्षद, अरे यार हमर आवास योजना नाम काबर नइ आवत हे? 10 साल होगे फार्म भरत, जबकि हर पंचवर्षीय, 10 वर्षीय साले हमन रेगुलर वोट देथन, कइसे आ रे? देख ले, हाँ, हाँ। ये दे, देख, इही गांव के नागरिक अन यार हमू मन, देख ये दे। समझ धनेश भाई, 3-4 साल होगे आवास में काकरो नाम नइ आहे। काबर चोदू बनाथस यार, पिछले महीना तोर बेटी दमांद के आ रहिस हे। ओमन सीधा सीधा भरे रहिस ना। अरे, त मैं का टेड़गा टेड़गा लिखे निपोर, ए दे, चाइना में लिखे मैं हा, हिंदी म तो लिखे, मोर का नाम नइ आवत हे। 10,000 दे, तोरो नाम आ जाही। ए, मार के।